नमस्कार, जय जोहार। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो झन ला, मयारू भाई बहिनी मन ला हमर, मैं सुश्री लक्ष्मी करियारे, शिक्षिका, लोक गायिका, कवयित्री, गीतकार, जांजगीर छत्तीसगढ़ ले हंव। मैं सूरज श्रीवास, कवि, गीतकार, लोक गायक, छॉलीवुड अभिनेता, कोरबा, छत्तीसगढ़ से। अउ आप जम्मो झन के हम हृदय ले इहाँ स्वागत करत हन अउ बहुत धन्यवाद देवत हन। जम्मो हमर दीदी मन ला पलगी करत हंव अउ आशीर्वाद दे हव। सोनल, मैं आज के क्वेश्चन का, सोनल, शुरू करना है क्या क्वेश्चन? नाचा, नॉर्थ अमेरिका छत्तीसगढ़ एसोसिएशन, जेला हम आज एनआरआई ग्लोबल एसोसिएशन के नाम से जानत हन। हम एकर बहुत आभार व्यक्त करत हन कि यह छत्तीसगढ़ के हमर सुघर अनुपम अद्वितीय लोक संस्कृति ला पूरा देश विदेश म बगराए के अतका सुघर जो उदिम करे हे, तेला हम सादर प्रणाम करत हन। ये एसोसिएशन हा 17 फरवरी सन 2017 ले प्रारंभ होए हे। ये बात आइस हे, तेकर नाम जरूर मैं लेना चाहूँ। हमर आदरणीय मयारू भाई गणेश कर अउ आदरणीय हमर मयारू बहिनी दीपाली सरावगी जी के बहुत हृदय ले धन्यवाद करत हन कि वो अतका सुघर विचार ल अपन मन म लाए हे कि हमर छत्तीसगढ़ के सुंदर संस्कृति ला संरक्षण अउ संवर्धन हेतु अतका प्रयास करिन हे कि हम आज ये पूरा देश के संग, एके संग पूरा विदेश भी के मन ला लेके एके संग, एके घर जैसे कहा जाए, तेमा जुरियाए हन। हमला बहुते ये बात के खुशी हावय अउ एकर उदिम ला हम बहुत सादर प्रणाम करत हन। ये उदिम ला आज 3 बछर होगे अउ यही उदिम के ये बहुत सुंदर सार्थक प्रयास के हम आज देखत हन कि हमर संग पूरा देश विदेश से 3000 एनआरआई हमर मयारू भाई बहिनी मन, जेमन ला अपन माटी के मरम हावय, तेमन एके ये संस्था म जुड़ के एके संग काम करत हे। अउ हमला बहुत गर्व हे कि हमू आज ये संस्था ले जुड़ के आप मन के समक्ष उपस्थित होए हन, अपन छत्तीसगढ़ी के संस्कृति के विषय में आज हम गोठ बात करत हन। हमला ये बात के बहुत ही गर्व हे। अउ हम सबो मिलके हमर छत्तीसगढ़ महतारी के, हमर मयारू छत्तीसगढ़ महतारी के सेवा भजन ला करत हन। नानकुन ये संगठन के बीजा हर आज जबड़ रुख बन के हम सब ला अपन संस्कृति के सुघर जुड़ छइहां देवत हे अउ हमर अपन संस्कृति के मया ला बगरावत हे। हम आप जम्मो झन ला निवेदन करत हन कि आप ये हमर संस्कृति के जो उदिम हावय, हमर नाचा एनआरआई ग्लोबल एसोसिएशन तेकर से जुड़व अउ एकर देश विदेश म जो अपन नाम हे तेन ला रोशन करव। अउ हृदय ले बहुत आप जम्मो झन ला धन्यवाद देवत हन। आज के हमर संग जुड़े हवय हमर मयारू पहुना दीदी आदरणीय सोनल संधी जी, जे हर सेक्रेटरी नाचा के, अउ सुघर हमर संग अउ जुड़े हवय हमर सुघर बहिनी आदरणीय मयारू बहिनी मीनल मिश्रा जी, जे हर ज्वाइंट सेक्रेटरी आवय नाचा के। साथ ही ये नाचा के सम्माननीय सदस्य हमर संग जुड़े हवय आदरणीय लक्ष्मी साहू बहिनी जी। हम आप जम्मो झन ला हृदय ले स्वागत करत हन। हमला जय जोहार कहत हन अउ हमला देखइया, सुनइया, देश विदेश के जतका अपन संस्कृति के मरम ले जुझइया अउ जुड़इया जम्मो सम्माननीय जन हे, हम सब्बो झन ला जय जोहार अउ सादर नमन करत हन। आज आप सब्बो झन के स्वागत म एक ठन नानकुन हम हमर लोटा म पानी लेके आए हन अउ आप जम्मो झन के गोड़ धो के पैलगी करत हन अउ हमर घर म आप आए हव, हमर पहुना बने हव, हम एक ठो नानकुन आपके स्वागत म एक गीत आपके समक्ष प्रस्तुत करत हन अउ आप जम्मो झन ला हृदय ले नमन करत हन। बहुत बढ़िया। आवव, हमर संस्कृति से जुड़े गीत म हम आप ला स्वागत करत हन। आव पहुना, आव पहुना हो, बइठ बिराजव। हो बइठ बिराजव। स्वीकारव पहुना हो, भोले बाबा। स्वीकारव पहुना हो, भोले बाबा। आव पहुना, पहुना हो, बइठ बिराजव। स्वीकारव दादा पहुना रे पूर्णिमा के हाथ। गजमोतियन की, गजमोतियन की हो चौक पुरायो, हो चौक पुरायो, गजमोतियन की, गजमोतियन की हो चौक पुरायो, हो चौक पुरायो, गुथियो पहुना फूल मोंगरा के हार। गुथियो पहुना फूल मोंगरा के हार। गुथियो पहुना फूल मोंगरा के हार। तुम्हरे चरण मा, तुम्हरे चरण मा हो परबित होगे, हो परबित होगे, हमर घर अंगना दुआर, हमर घर अंगना दुआर। तुम्हरे चरण मा, तुम्हरे चरण मा हो परबित होगे, हो परबित होगे, हमर घर अंगना दुआर। सिंगारा पहुना फूल मोंगरा के हार। सिंगारा पहुना फूल मोंगरा के हार। सिंगारा पहुना फूल मोंगरा के हार। अउ झोंका पहुना ये कबरो जय जोहार। आप जम्मो झन ला जय जोहार अउ स्वागत, पैलगी करत। जय जोहार। जय जोहार। शुक्रिया, बहुत अच्छा गाना, बहुत ही अच्छा, बहुत शुक्रिया। जैसा कि आप सभी जानते हैं, अभी लक्ष्मी जी और सूरज जी ने भी कहा, तो 1 नवंबर को हम सब नाचा की तरफ से, नाचा माने नॉर्थ अमेरिका छत्तीसगढ़ एसोसिएशन की तरफ से हम सब जो है छत्तीसगढ़ स्थापना दिवस मना रहे हैं। और हम सब अभी जो भी हमें देख रहे हैं लाइव, हम सबसे रिक्वेस्ट करेंगे कि आप हम सबको ज्वाइन करें। ये 1 नवंबर 2020 को शाम को 7 बजे से शिकागो टाइम और सुबह 6:30 बजे से 9:30 बजे तक इंडिया के टाइम में होगा, 2 नवंबर को। तो आप सब प्लीज हमें देखिए, हम पूरी कोशिश कर रहे हैं। हमारा संगठन जब से बना था, हम तब से एक ही कोशिश कर रहे हैं कि दुनिया भर में रह रहे जितने भी छत्तीसगढ़ी भाई बहन हैं, सबको जोड़ें और हमारी संस्कृति, हमारा भाषा, जो इतना रिच है और जिसके इतने गुण हैं, तो हम बस उसको फैलाएं, पूरी दुनिया जाने कि छत्तीसगढ़ क्या है और हम छत्तीसगढ़ी क्या कर सकते हैं। तो हम बस वही कोशिश कर रहे हैं और इस स्थापना दिवस के जरिए भी हम बस एक वही कोशिश कर रहे हैं। तो आप सब आइए, देखिए हम सब क्या कर रहे हैं, हमसे जुड़िए, हमारे चैनल को सब्सक्राइब करिए और हम उम्मीद करते हैं कि आप सबको हमारा कार्यक्रम जो है वो पसंद आएगा। लक्ष्मी जी और सूरज जी उसमें अपना गीत प्रस्तुत कर रहे हैं और जो कि हमारे लिए बहुत सौभाग्य की बात है। और आप प्लीज ज्वाइन करिए और उसे देखिए। हम सब बस आपसे यही रिक्वेस्ट करते हैं अभी। हमर ये नाचा ग्रुप हावे जउन हमर छत्तीसगढ़ के सुघर अनुपम अद्वितीय लोक संस्कृति ला जउन बगराए के उदिम करत हे, तेकर पाए के 1 नवंबर हमर जो राज्य स्थापना दिवस हे, हमर गौरव के दिन हे, तेकर दिन म हम अपन राज्य स्थापना दिवस के इहाँ समारोह के रूप म हम बहुत हर्ष उल्लास से मनाए जात हन, क्योंकि कोरोना काल चलत हे। तेकर वजह से हम ये से गूगल मीट अउ जउन भी मीडिया के साधन हे, संसाधन हे, तेकर वजह से, तेकर माध्यम से हम एक दूसरे से जुड़बो, हमर ये राज्य स्थापना दिवस ला एक दूसरे के संग मनाबो। आप जम्मो झन ला हम सादर निवेदन करत हन कि आप अउ जुड़व अउ ये राज्य स्थापना दिवस ला हमर देखव, हमर छत्तीसगढ़ के सुघर संस्कृति ला देखव, सुनव, समझव। अइसे तो छत्तीसगढ़ के संस्कृति ह अतका सुघर अउ अतका विशाल हे, जेला हम अंगरी म नइ गिने सकन। सुआ, पंथी, कर्मा, ददरिया, भोजली, बार गौरा, अतका कन हमर लोक विधा मन हावय कि हम ओला अंगठी म नइ गिने सकन, अंगरी म नइ गिने सकन। तभो ले हम सबो संस्कृति ला कोशिश करे हन कि ये आप कार्यक्रम म सबो संस्कृति ला, सबो लोक विधा ला देख सको हमर छत्तीसगढ़ के। अउ आप जम्मो झन ला झारा झारा नेवता हे, आप ये कार्यक्रम से जुड़ो, जेकर प्रसारण शिकागो के जो समय निर्धारित हे, तेमा आप ला 1 तारीख के शाम 7 बजे से रात 10 बजे तक देखे बर मिलही। अउ हमर जो भारतीय समय हे, तेमा यह बिहनिया 6 बज के 30 मिनट से 9 बज के 30 मिनट तक आप ला ये कार्यक्रम के आनंद लेहे के मौका मिलही। आप सबो ला फिर से हम निवेदन करत हन कि आप एकर लिए जरूर जुड़व अउ एमा देखव अउ सुनव हमर छत्तीसगढ़ के सुघर सुघर लोक संस्कृति ला। एमा हमू मन, मैं लक्ष्मी करियारे अउ आदरणीय सूरज श्रीवास जी भर प्रस्तुति देवत हन। हमर बड़ सौभाग्य, हम तो अपन जिला म, अपन गांव म, अपन जो छत्तीसगढ़ राज्य हे, राज्य ले निकले हम आने आने राज्य म ही हमर छत्तीसगढ़ के लोक संस्कृति ला लेके गए। पर जउन उदिम आप बहिनी मन करत हव, हम तो अपन भुइयां म रहि के एला करत हन, लेकिन आप बहिनी मन जउन जतका नाचा से जुड़े हुए सम्मान्य सदस्य हे, जम्मो एकर पदाधिकारी मन ला मैं सादर वंदन नमन करना चाहत हूँ कि आप अतका धुरिहा हमर देश, हमर अपन माटी ले अतका धुरिहा म बैठे हो, सात समुंदर पार, तभो ले अपन माटी के महक ला अपन मन म संजो के रखे हो, एला बगराए के आप जो उदिम करत हो, एला हम सादर पैलगी करत हन। अउ बहुत धन्यवाद देवत हन आप जम्मो झन ला कि आप हम सब छत्तीसगढ़िया संस्कृति ला आज पूरा विश्व ला एक छत के नीचे ला दिए हो। बहुत बहुत आप ला आभार व्यक्त करत हन हम। बहुत ही अच्छा, हमला अपन अनुभव हम बताना चाहबो कि हमला बहुत ही खुशी होइस ए बात के कि हम आज अपन संस्कृति ला गांव गली से लेके, एक राज्य से लेके दूसरे राज्य, आज हम पूरा देश म अउ पूरा विश्व में ये चीज ला हम बताए जात हन कि हमर सुघर अनुपम संस्कृति ला देखव आप, हमर से जुड़व आप। अउ जितना भी हमर दाई दीदी, भाई बहिनी, संगी संगवारी मन ला कहत हन, बारंबार निवेदन करत हन, गाड़ा गाड़ा नेवता हे अउ झारा झारा नेवता हे हमर नाचा एसोसिएशन मा, जोन हमर जम्मो भाई बहिनी मन के प्रस्तुति होवइया हे। अउ आप मन ला हमन नेवता देवत हन, ये लिंक से जुड़ना हे अउ जितना हो सके आप मन के आशीर्वाद मिलना हे। जुगुर बुगुर बरय जिहाँ जोगनी कस संझा। जुगुर बुगुर बरय जिहाँ जोगनी कस संझा। अउ उवत सोनहा बिहान हे। अउ उवत सोनहा बिहान हे। हमर मीठ बोली भाखा हमर गरब। हमर मीठ बोली भाखा हमर गरब। हमर छत्तीसगढ़िया मीठ बोली भाखा हमर गरब। हमर छत्तीसगढ़िया मीठ बोली भाखा हमर गरब। अउ हमर संस्कृति हमर पहचान हे। हमर संस्कृति हमर पहचान हे, हमर संस्कृति हमर पहचान हे। आप जम्मो झन ला हम बताए नहीं सकन कि हमर मन कतका गदगद हे कि आज हम अपन लोक संस्कृति ला लेके अतका प्रयास आपके जो चलत हे ये, तेमा हमू आज संग करत हन, आपके संग खड़े हन, हमला बहुत ए बात की खुशी हे। हम भी बहुत खुश हैं। हम अपने आप को सौभाग्यशाली समझते हैं कि आप लोग हमसे जुड़े और हमारे कार्यक्रम में आप लोग गाना, गीत प्रस्तुत करेंगे। तो हम बहुत बहुत आभारी हैं आप दोनों के ही कि आप आए, हमारे साथ जुड़े। तो हम आपसे कुछ जानना चाहेंगे, आपसे और आपके सारे दर्शकों को, I am sure वो सब भी जानना चाहेंगे कि आपको नाचा के बारे में कैसे पता चला या आप हमसे कैसे जुड़े, अगर आप अपने दर्शकों को बताना चाहें तो। जरूर, मैं जरूर बताना चाहूँ कि मन तो रहिस हे कि अपन संस्कृति के लिए कार्य करना है, कार्य करना है। अचानक फेसबुक में एक दिन पता चलिस कि सात समुंदर पार बैठे भी कुछ बहिनी भाई मन हावय मयारू, जेमन हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के लिए कार्य करत हे। त ये मन ह बहुत बहुत खुश हो गे। अउ फिर मैं देखें कि ये तो नाचा संस्था हे अउ हमर छत्तीसगढ़ के ही संस्कृति के लिए कार्य करत हे। तब मैं खुदे ओमन से संपर्क करे हूँ कि भाई, महू छत्तीसगढ़ संस्कृति के लिए कार्य करना चाहत हूँ, अउ अब आप मन के जो उदिम हे, तेन ह मोर मन ल छू लिस हे, अउ महू आप मन के संघरा होके ये उदिम म आप मन के संग देना चाहत हूँ। अरे वाह। मैं एक्चुअली जो भी अभी देख रहे हैं उनसे रिक्वेस्ट भी करूंगी कि नाचा का फेसबुक पेज है और नाचा का ही यूट्यूब चैनल भी है, तो जो अगर आपको हमसे कोई भी क्वेश्चन हो या आप हमसे अगर जुड़ना चाहते हो, तो आप हमें फेसबुक पे भी कुछ क्वेश्चंस पूछ सकते हैं। हम 24 घंटे के अंदर जरूर जवाब देते हैं। और अगर आप हमारे अपडेट्स जानना चाहते हैं कि हम क्या कर रहे हैं, तो आप हमारी वेबसाइट पर भी जा सकते हैं, www.cgnacha.com। तो आप उस पे जाके हमारी पूरी जान सकते हैं, हमने पिछला क्या काम किया है या हम आगे और क्या कर रहे हैं, वो सारे अपडेट्स भी आपको वहाँ पे मिलेंगे। तो जैसे लक्ष्मी जी जुड़ी, जैसे सूरज जी हमसे जुड़े, मैं आप सबसे भी रिक्वेस्ट करूंगी कि आप सब हमसे जुड़िए। हम तो चाहबो कि हमर जतका मयारू भाई बहिनी मन हे, जेमन ला छत्तीसगढ़ महतारी के लिए मरम हे, तेमन जरूर अइसना संस्था म जुड़व अउ हमर संस्कृति ला बगराए के काम करव। जी। मीनल, आप कुछ पूछना चाहेंगी लक्ष्मी जी, सूरज जी से? पहली तो आप दोनों ला मोर सादर अभिवादन। आदरणीय लक्ष्मी दीदी, आदरणीय सूरज भैया, आप मन के अभी मैं गीत ला पहली भी सुने रहे हूँ, अभी सुन के भी मैं बहुत गदगद हो गई हूँ कि यहाँ बैठ के मोला ये सब देखे बर मिलत हे। आप मन ला बार बार मोर बहुत धन्यवाद हमर नाचा के तरफ से। और दीदी, भैया, मोला आप मन से एक सवाल हे। मोला ये जानना रहिस हे कि लोकगीत ला हमर बाहर में ओतेक अभी नहीं जानत रहिन हे शुरू में। जब आप मन शुरू करे हो, तब आप मन ला का का परेशानी आइस एमा? मतलब यहाँ तक आप ला पहुँचे में का का कठिनाई आइस? बहुत कठिनाई आइस बहिनी। हमर गीत ला, हमर जो लोकगीत हे, तेमा तो बॉलीवुड ह अतका हावी हे, मतलब आने संस्कृति ह अतका हावी हे कि हमर गीत ला हमरे लइका मन नहीं सुनना चाहत हे। वो तो हमर पुराना जो दाई बाबा हे, तेमन के जो संस्कृति हे, जेमन अब नंगावत जात हे, तेला हम सुरता कर करके ओला आगे लइका मन ला सुना सुना के ओमन ला ये कहेन कि बताएन कि ये हमर संस्कृति हे भाई। हम भी बताना चाहूँ, हमर एक सांस्कृतिक लोक कला मंच के माध्यम से हम ये उदिम ला करत हन, हमर छत्तीसगढ़ संस्कृति ला बगराए के, ओकर महक बिखेरे के, जे ह विगत 25 वर्ष से हम एमा लगे हुए हन कि हमर छत्तीसगढ़ के लोक संस्कृति हवय, जो सुआ, पंथी, कर्मा, ददरिया, जो हमर गीत हवय, तेला आप सुनव, हमर संस्कृति के विषय में जानव कि हमर संस्कृति कतका हद तक विशाल हे। अउ जे ह हमर जो संस्था के माध्यम से हम पूरा हमर राज्य म भी अउ आने राज्य म भी हम अपन लोक संस्कृति के प्रस्तुति देवत आत हन। अउ आज ये बात ला हमू बतात में बड़ खुशी महसूस करत हन कि आज हमला ये 25 बछर, यानी कि हमर रजत जयंती समारोह हम पिछले दिसंबर म हम अपन संस्था के मनाए हन, जेमा हम हर साल ऐसे उदिम करथन, हर साल अपन सम्मान समारोह मनाथन अउ संस्था साल भर छत्तीसगढ़ के संस्कृति के लिए जगह-जगह जाके अपन प्रस्तुति हमर लोक विधा मन के देवत हन। आप मन के 25 बरस के जो समारोह होइस, ओखर बर हमन नाचा के तरफ से आप ला बहुत बहुत बधाई देथन। अउ धन्यवाद। आप मन के जो आत हे प्रोग्राम हमर नाचा में, ओला देखे बर सबो झन से मैं बहुत निवेदन करहूँ कि आप मन हमर यूट्यूब चैनल ये लिंक के नीचे में दे होही, आप मन देख लूहू, ओला लाइक भी करहू, सब्सक्राइब भी करहू, और हमर फेसबुक पेज हे, ओला भी लाइक करहू, ओमा हमर दिखी। और तारीख ला जरूर सबो झन मोर जतेक बड़े मन देखत हे, ओमन ला तो पहली मोर प्रणाम हे। मोर दीदी, भैया, चाचा, बुआ, सबो झन ला मोर प्रणाम हे। मोर छोटे भाई बहिनी मन ला मोर प्यार हे। और हमर तारीख ला ध्यान रखू, हमन 1 नवंबर 2020 के हमन शिकागो टाइम में, यूएस के, अमेरिका के शिकागो टाइम में शाम के 7 बजे से 10 बजे तक ये प्रोग्राम चलही। अउ इंडिया के टाइम में 2 नवंबर के सुबह 6:30 से 9:30, जेमा हमर लक्ष्मी दीदी अउ सूरज भैया के भी गीत आथे। तो आप मन जरूर हमर साथ ज्वाइन करहू और हमर लिंक एमा हे, ओमा जरूर आप हमन सब्सक्राइब करहू। बहुत धन्यवाद बहिनी। अउ फिर हमन आप ला निवेदन करत हन कि आप हमर ये सुघर प्रस्तुति ला, सुघर आयोजन ला, अउ हमर संस्कृति के संरक्षण अउ संवर्धन हेतु जउन ये उदिम करे हे नाचा एसोसिएशन हा, आप सादर एकर कार्यक्रम म सम्मिलित होवव अउ सुनव, देखव अउ हमर संस्कृति के जो महक हे तेन ला बगरावव। लक्ष्मी जी और सूरज जी, आप लोग जो गीत प्रस्तुत करेंगे हमारे कार्यक्रम में, क्या आप उसकी दो लाइन हम सबको गा के सुनाना चाहेंगे? जी। सुमरि सुमरि के हो, मैं तोला मनावंव सुमरि सुमरि के, हाँ। मैं तोर जस गावंव सुमरि सुमरि के, हाँ। सुमरि सुमरि के, हाँ, सुमरि सुमरि के, हाँ, मैं तोला गोहरावंव सुमरि सुमरि के, हाँ, मैं तोर जस गावंव सुमरि सुमरि के, हाँ। मैं तोला मनावंव सुमरि सुमरि के, हाँ। मैं तोर जस गावंव सुमरि सुमरि के, हाँ। छत्तीसगढ़ मा जब नवरात मनाए जाथे नौ दुर्गा के, जब 9 दिन होथे नवरात्रि के पर्व, जउन पूरा देश मनाथे, तेमा हमर छत्तीसगढ़ मा नवरात्रि के पर्व मा ये गीत जस गीत के नाम से गाए जाथे, जस जवारा। एमा जवारा बोए जाथे अउ माता रानी ला मनाए जाथे। एला जस गीत कथे। संगे संग हमन एमा जवारा गीत भी एमा प्रस्तुत करे हन, गौरी गौरा। अउ आप सबो झन सुनव अउ एकर आनंद लव। बहुत बहुत शुक्रिया ये गाना गाने के लिए। लक्ष्मी, आप कुछ पूछना चाहेंगी लक्ष्मी जी से? हाँ। तो जय जोहार दीदी, लक्ष्मी दीदी जी ला, जय जोहार सूरज भैया जी ला। जय जोहार। बहुत सुंदर लागथे आप मन गाना गाथा, बहुत सुंदर आवाज हे आप दोनों के, मन गदागद हो जाथे यहाँ। बहुत अच्छा लगाथे। तो आप मन से बस मोर ये प्रश्न हे कि आप मन अतना सारा गाना गाथा, जस गीत गाना गाथा, लोकगीत गाथा, ये सब के प्रेरणा का हे और ये सब गाए के तुमन चयन कैसे करथा? सबले पहली तो बहिनी, हमर जो पारिवारिक जो पृष्ठभूमि हे, मोरो अउ आदरणीय सूरज श्रीवास जी के भी, दुनों के जो घराना कथन हमन, हमर घर से जो हमर पिताजी हे, दादाजी हे, मोर पिताजी रहिन हे बेंजो वादक अउ बहुत सुंदर, पुराना जब रहस के जमाना रहिस हे, तब रहस के बहुत सुंदर कलाकार रहिन हे अउ मोला ये सब चीज विरासत म मिले हे। अउ सूरज जी भी अपन विषय में बताही। अउ मोर पिताजी रहिस हे, तेन शास्त्रीय संगीत म अपन शास्त्रीय संगीत से गात बजात रहिन हे अउ अपन जमाना के धुरंधर व्यक्ति भी रहिस हे, त विरासत म मिले हवय गीत संगीत। अउ अभी काबर कि जब घर से कोई बात होथे, त वो चीज ह हमर आत्मा म बसे रथे। अउ आत्मा म जउन चीज बसे रथे, तेकर प्रयास आदमी निरंतर हर सांस म करत रथे। हमर लोक संस्कृति ह हमर रग रग म रचे अउ बसे हे, अउ चूंकि हमला ये सब विरासत म भी मिलिस हे, तेकर वजह से हम लगातार ये चीज के लिए उदिम करे बर लगे हुए हन। मैं अभी थोड़ा देर पहले आप ला बताए ही हूँ कि हमर ये संस्था के माध्यम से हम ये उदिम म विगत 25 वर्ष से लगे हन। हमला 25 बछर होगे ये काम ला करत। अउ आज आप मन के समक्ष उपस्थित होए हन, ते बात के हमला अउ बहुत बड़े खुशी हे। हमर जो 26वां वर्ष म हम आज पदार्पण करे हन हमर संस्था के साथ, त हमर ये बहुत बड़े हमर लिए सौभाग्य की बात हे कि हमर लिस्ट म आपके ये जो नाम हे, तेन जुड़ गिस कि हमर ये प्रस्तुति हम आज विदेश तक भी लेके गए हन। हम आप ला सादर सादर धन्यवाद देवत हन। बहुत धन्यवाद। यही उदिम म मैं अउ बताना चाहूँ कि जो छत्तीसगढ़ महतारी के गीत हे, जउन मैं लिखे हूँ, मोर द्वारा लिखे हुए हे, तेला आदरणीय मोर सौभाग्य के सूरज श्रीवास जी अपन आवाज दिहिन हे। ते गीत ला हमर जो, कहना चाहिए दूसरे प्रदेश, हम तो छत्तीसगढ़ म निवासरत हन, आने प्रदेश दिल्ली अउ देहरादून के संस्था ह एला लोक गौरव अलंकरण सम्मान से सम्मानित करे हे। बहिनी, आपके समक्ष हम वो गीत ला एक बार जरूर रखना चाहबो, हमर छत्तीसगढ़ महतारी के महिमा के बखान करना चाहबो। बिल्कुल। वैसे तो छत्तीसगढ़ महतारी के महिमा के बखान करना, एक गीत म तीन अंतरा म बांधना बहुत ही मुश्किल हे, तभो ले हम प्रयास करे हन। आप सुनव अउ बताओ कि हमर प्रयास कतका सफल होय हे। हम ये गीत ला ट्रैक के माध्यम से प्रस्तुत करत हन, सुनिए। Hello, hello. छत्तीसगढ़ मोरे पावन भुइयां, छत्तीसगढ़ मोरे पावन भुइयां, कोइली महिमा गावत हे। जगमग दियना सूरज के, आरती चंदा उतारत हे। जगमग दियना सूरज के, आरती चंदा उतारत हे। छत्तीसगढ़ के सुघर अनुभव, लोक संस्कृति, जेमा हमर प्रकृति माँ बगरे हे, आवव सुनथन गीत के माध्यम से हमर छत्तीसगढ़ महतारी के प्राकृतिक बखान। सुआ पंथी करमा जस ददरिया, बिग बिग बिरवा अचरा मा, धान कटोरा छइहां भुइयां, जग दुलरावै सतराम। अरपा पैरी महानंदी गंगा। जगमग दियना सूरज के, आरती चंदा उतारत हे। जगमग दियना सूरज के, आरती चंदा उतारत हे। छत्तीसगढ़ महतारी के आनी बानी के सिंगार सुनव। लंगोरी पहिरे हे, डोरा पहिरे हे, करन के संगमा। आवव सुनत हन गीत के माध्यम से आप सब सुनावत। सिरमौर बिंदिया सुआपाखी लुगरा, झुम झुम पैरी बाजत हे। ककनी बनोरिया कुरुद गहना, मैया सिंगार साजत हे। बोली जइसे सुघर मैना। जगमग दियना सूरज के, आरती चंदा उतारत हे। जगमग दियना सूरज के, आरती चंदा उतारत हे। हमर छत्तीसगढ़ के आनी बानी के तिहार, हमर पहिली तिहार राखी तिहार, त हमर आखिरी तिहार भादो तिहार, आवव गीत के माध्यम से सुनत हन। पहली तिहार नांगर हरेली, कातिक अगहन गुरुवारी, चौकी चंदन तुलसी चारा, माघी पुन्नी देवारी। पहली तिहारे नांगर हरेली, कातिक अगहन गुरुवारी, चौके चंदन तुलसी चौरा, माघी पुन्नी देवारी। छेरछेरा अन्न परब, छेरछेरा हमर अन्न परब। फागुन मया बगरावत हे, जगमग दियना सूरज के, आरती चंदा उतारत हे। जगमग दियना सूरज के, आरती चंदा उतारत हे। जगमग दियना सूरज के, आरती चंदा उतारत हे। आरती चंदा उतारत हे, आरती चंदा उतारत हे। जय छत्तीसगढ़ महतारी। छत्तीसगढ़ महतारी तोर कोरा मा पाथन सथरा। छत्तीसगढ़ महतारी तोर कोरा मा पाथन सथरा। अउ सदा रहे सबो ऊपर ओ दाई तोर मया के अचरा। दाई तोर मया के अचरा। धान कटोरा छइयां भुइयां, धान कटोरा छइयां भुइयां, मयारू मया चिन्हारी, सरग ले सुग्घर भुइयां मोरे, जय छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी। जय छत्तीसगढ़ महतारी। बहुत ही बढ़िया, बहुत ही अच्छा गीत, बहुत सुंदर। धन्यवाद बहिनी हो, बहुत बहुत मन गदगद होथे आप मन के समक्ष ये प्रस्तुति मन ला देख के। जी, मुझे बहुत आपसे अच्छा लगा। करके। तो मैं आपको एक्चुअली एक और बात बताना चाहूंगी कि हमारी जो संस्था है जैसे, तो हमने चालू किया था यूएसए से, शिकागो से चालू हुई थी, जैसे आपने बताया था 2017 में। तो 2017 में हमने यूएसए और कनाडा में चालू की थी ये संस्था, और आज हम जो है 2020 में हमने ऑस्ट्रेलिया में और सिंगापुर में भी ये चालू कर लिया है। तो हम धीरे धीरे करके अपने छत्तीसगढ़ के भाई बहन दुनिया के जिस भी कोने में रह रहे हैं, सबको कोशिश कर रहे हैं कि एक सूत्र में पिरो सके। और बहुत जैसे कि बहुत सुघर आपके, अउ जम्मो झन एक मया के सूत्र म बंध जाइन, काबर कि एके महतारी के लइका अन हम, हमर मयारू महतारी, छत्तीसगढ़ महतारी। अउ जम्मो झन के मन म हमर जइसन हम भोजली परब मनाथन, कि हमर मन म मित्रता के भाव, भोजली मितान बदथन अउ सब चीज ला भुला जाथन, तइसना हम पूरा देश विदेश म जतका हमर छत्तीसगढ़िया मयारू भाई बहिनी मन हावय, तेमन के मन म अइसने भाव आवय अउ सब एके संग, एके जगह संघरावय अउ अपन मया ला बांटय अउ बगरावय। अउ अगर आप मन के इजाजत हो तो मैं यही हमर जो लोक परब हावय भोजली, जेकर गीत हमर मित्रता परब के गीत, हमर मितान दिवस के गीत मैं आप मन के समक्ष फिर से एक ठो प्रस्तुत करना चाहूँ। अउ आप सबो झन ला ये गीत के माध्यम से आप मन ला आह्वान करत हूँ, आप मन ला निवेदन भी करत हूँ कि अपन संस्कृति से जुड़व, अपन महतारी के कोरा म बइठ के ही आदमी के उद्धार होथे। अउ ये गीत ला आपके समक्ष में प्रस्तुत करत हूँ। आदरणीय सूरज श्रीवास जी मोर संग दिही। हमर छत्तीसगढ़ महतारी के साथ हमर भोजली मैया घलो विराजमान हे, हम सादर नमन करत हन। हमरो भोजली दाई के विजय आठो अंगा। आ देवी गंगा। हमरो भोजली दाई के विजय आठो अंगा। देवी गंगा। जल्दी जल्दी बढ़ो भोजली होइहा होशियारी। हमरो भोजली दाई के धीरे धीरे रेंगना। अतेक सुघर भोजली ला कइसे करबो ठंडा। हमरो भोजली दाई के सोने सोने की कलगी। जियत जागत रहिबो भोजली होई जाबो भेंट। देवी गंगा, देवी गंगा, लहरा तू रंगा हो, लहरा तू रंगा। हमरो भोजली दाई के विजय आठो अंगा। देवी गंगा, देवी गंगा। देवी गंगा। देवी गंगा। देवी गंगा। जय भोजली दाई, आप सबो झन ला धन्यवाद देवत हन। अउ जैसन सुनता सलाह हमर भोजली दाई के परब म हमला सीखे बर मिलथे, ओसने सुनता सलाह से जम्मो देश विदेश म जौन भाई बहिनी, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन निवासरत हे, आप जम्मो झन ला निवेदन कि आप जम्मो अपन छत्तीसगढ़ के लोक संस्कृति, हमर छत्तीसगढ़ महतारी के अचरा के जुड़ छांव म जुड़ाव सोताव, एकर मया ल बगराव। आप लोगों की आवाज बहुत अच्छी है, बिल्कुल मंत्रमुग्ध कर देती है। बहुत ही अच्छी आवाज थी। बहुत ही मधुर, मतलब ऐसे लगत हे ना कि बस सुनत जान अउ कुछ नहीं। बात तो आज अइसन हो गए हे कि आज हमरो मन करत हे कि बस सुनात जाई। जी। खैर, हम तो हमन ला जो भी देखत हे, आप सब झन हमन ला ध्यान रखू, 1 नवंबर के हमर शिकागो टाइम में शाम के 7 बजे से 10 बजे तक, और इंडिया के टाइम में बिहिनिया के, हमर इंडिया के टाइम में बिहिनिया के टाइम में रही सुबह 6:30 से 9:30। 2 नवंबर। 2 नवंबर के। तो आप मन भुलाहू झन। कोनो भी, अगर आप मन से जो भी यूट्यूब ला सब्सक्राइब नहीं करे हो हमर नाचा के, तो आप सब्सक्राइब जरूर करहू और हमर फेसबुक ला लाइक करहू। आप सब झन से हमर सादर निवेदन हे। ओ दिन हमर छत्तीसगढ़ स्थापना दिवस हे 1 नवंबर के, तो हमर बहुत सारा सांस्कृतिक कार्यक्रम ओमा आही, हमर छत्तीसगढ़ के भी और हमर बाहर जतेक हमर छत्तीसगढ़ी भाई बहिनी मन रहिथे, ओमन के भी। मैं ठीक बोले हूँ ना सोनल? बिल्कुल, बिल्कुल सही बोले हैं। और हम जो है इसमें प्रोग्राम के नीचे में एक लिंक रहेगी, जिसमें हमारा यूट्यूब के चैनल की लिंक है और हमारे फ्लायर की लिंक है। फ्लायर में सारे डिटेल्स हैं कि आप कैसे देख सकते हैं। वो यूट्यूब चैनल, हमारे फेसबुक चैनल की लिंक है, डेट है, टाइम है। आप सारी चीजें फिर देखिए, हमसे जुड़िए। अगर आप हमसे कोई भी सवाल पूछना चाहते हैं तो हमसे सवाल पूछिए, हम आपका उसका जवाब देंगे। आप हमसे फेसबुक, नाचा की वेबसाइट, यूट्यूब चैनल, किसी से भी जुड़ सकते हैं। और आइए, जुड़िए। सारे छत्तीसगढ़िए दुनिया के जिस भी कोने में रह रहे हैं, सबसे जुड़ें, सबको आपस में जोड़ें, प्यार से रहें, अच्छे से रहें। हमारी आप सबसे यही विनती है। हाँ, आपसे निवेदन फिर से एक बार कि हमर छत्तीसगढ़ के जौन सुघर, अनुपम, अद्वितीय लोक संस्कृति हे, जेकर संरक्षण अउ संवर्धन बर हम जम्मो झन प्रयासरत हन। आप जम्मो झन ये उदिम म हमर संग देवव। अउ जौन दीदी अभी बताइन हे, बहिनी मन बताइन हे कि 1 नवंबर जो शिकागो के टाइम हे, समय हे 7 बजे से लेके 10 बजे तक, अउ हमर भारतीय समय हे सुबह 6:30 बजे से, बिहनिया 6:30 बजे से लेके 9:30 बजे तक। आप जरूर जुड़व अउ जम्मो हमर छत्तीसगढ़ के जतका कलाकार हे अउ जतका आने देश म घलोक हमर निवासरत छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन हे, कलाकार हावय, जम्मो के प्रस्तुति हावय, सांस्कृतिक रंगारंग खूब झमाझम प्रस्तुति ला आप जरूर सुनव, देखव अउ आनंद लेव। आप ला सादर सादर झारा झारा नेवता हे, गाड़ा गाड़ा नेवता हे। बहुत बहुत शुक्रिया लक्ष्मी जी, बहुत बहुत शुक्रिया सूरज जी हमसे जुड़ने के लिए। हमें बहुत अच्छा लगा, हम सच में आभारी हैं कि आप लोग हमसे जुड़े। और अब लक्ष्मी जी का और सूरज जी का गाना अगर आप उस दिन सुनना चाहते हैं तो हमारा चैनल और हमारा प्रोग्राम जो है बिल्कुल लाइव देखिएगा और बिल्कुल मिस मत करिएगा। आप जम्मो झन ला जइसना आज तक हमला मया अउ दुलार देवत आए हो कि 25 बछर कइसे निकल गे पता ही नहीं चलिस, अइसने मया अउ दुलार आगे भी बनाए रहो। हमर कार्यक्रम ला फिर से एक बार देखो अउ आप सबो झन सादर आमंत्रित हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक बार बोल देते हैं, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। सबले बढ़िया।